जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन ह? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं ह आज आप मन के लिए नया वीडियो लाए हव। तो संगवारी हो, मैं गे रहे हव तिल्दा पिक्चर देखे ले, तो वहाँ से मैं ह शॉपिंग करे हव। तो आज मैं आप मन ला दिखाहूँ कि हमन ह काय काय शॉपिंग करे हन। तो सबसे पहले दिखावत हव मैं ह मोर पति देव ह का लिस अपन बर, तेला दिखावत हव। चलो, तो संगवारी हो, मोर पति देव ह हकन के चश्मा ले हे। तो एक ठो चश्मा ये हरे, दिखत हे एमा अच्छा से, ये हरे, ओकर बाद ये हरे। आप मन ला एक ठो वीडियो बना के अउ दिखा दूँ अलग से। ओकर बाद एला लिस हे, एक एक कर करके सब ला ले रिहिस संगवारी हो, जतना ओमा कलर रिहिस हे तेन मन ला, जतना डिजाइन रिहिस हे ओमन ला, अच्छा लागिस तेन मन ला देख सकत हव। अउ ये दे, अउ लास्ट हे ये। अउ मोर वाला चश्मा तो गाड़ी में ही है संगवारी हो, कार में, तेकर नाम से दिखा नहीं पाया आप मन ला, तो ओकर अलग से क्लिप डाल दूँ। तो संगवारी हो, बहुत कने चश्मा लिस एक एक करके, तो पूरा छह ठन चश्मा लिस हे। ओकर बाद हमन ले हवन, ओकर बाद हमन गे हन फैंसी स्टोर, उहाँ ले हव मैं हा, देख सकत हो, हरा चूड़ी ले हव, सावन चलत तेकर सेती माँ बर ले हव हरा चूड़ी ला संगवारी हो। अउ मोर बर काय ले हव, तेला दिखावत हव। ये हव, अउ माँ बर कंगन भी ले हव संगवारी हो, तो ये वाले कंगन ला ले हव ओकर बर, देख सकत हो आप मन हा। ये कंगन तो बहुत चलथे, बहुत अच्छा भी दिखथे, तेकर नाम से एला ले हव, माँ बर ही हरे ये कंगन हा। ओकर बाद मैं हा मोर बर ले हव संगवारी हो, ए दे एजड़ा के चूड़ी, ए कांच के ही हरे, ए दे कांच के ही हरे, बहुत अच्छा दिखथे संगवारी हो। अउ ये वाला चूड़ी ला भी ले हव मैं हा, एकर क्लोजअप शॉट दिखा दूँ आप मन ला जूम करके। तो संगवारी हो, ये वाला चूड़ी ला आप मन ह मत लेहू, काबर कि एकर ना पूरा कलर निकलत जाथे। अउ ये ह ना 70 रुपये पड़े रिहिस हे, अउ इहू 70 रुपये पड़े रिहिस हे जोड़ी। अउ ये वाला चूड़ी 40 रुपये पड़े रिहिस हे। अउ ये वाला चूड़ी ना 35 रुपये लगाए रिहिस हे दो दर्जन के। अउ अइसने टाइप के मोर करा ये अउ भी संगवारी हो, ये वाले, ये बहुत अच्छा हवे, लेकिन ये जल्दी से टूट गे। अउ एकर कलर ह ना नहीं निकलिस हे, लेकिन त ये वाला ले सकथव, लेकिन अइसने मैट वाला मत लेहू। तो ये पूरा कांच के ही हरे संगवारी हो। ओकर बाद ले हव वहाँ मैं हा क्लचर, तो देख सकत हो आप मन हा, ए हा लोहा के, स्टील के क्लचर हरे, स्टील के, अउ यह लोहा वाला हरे, ये देख सकत हो। ओकर बाद ले हव मैं हा स्क्रब ले हव एवरयूथ के, देख सकत हो। ओकर बाद ले हव मैं हा पाउडर, तो संगवारी हो ये वाला मैं पाउडर ला लगात हव, ये बहुत अच्छा लगथे मोला। मैं फेस पाउडर वगैरह नहीं लगाऊँ ज़्यादा, सिर्फ यही लगात हव मैं हा। ओकर बाद ले हव मैं हा कान के अपन बर, कितना खूबसूरत हे। एला मोर पति देव ह पसंद करे संगवारी हो, ओकर पसंद कइसने हे आप मन कमेंट करके बताहू। तो संगवारी हो, इही वाले वीडियो में मैं हा जतमई घटारानी गे रहे हन, त उहाँ का का शॉपिंग करे हन, उहू ला दिखाना चाहत हव। तो संगवारी हो, उहाँ भी मोर पति ह हकन के चश्मा ले हेवय, जबकि ओकर करा चश्मा रहिस ओकर बावजूद। तो दिखावत हव आप मन ला, तो ये वाला चश्मा लिस वहाँ, देख सकत हव। ओकर बाद ये वाला, मोर पति ने संगवारी हो चश्मा के बहुत ज्यादा शौकीन हे, अउ मैं हवं शौकीन चूड़ी के, साड़ी के। अइसने टाइप के वो ज्यादा चश्मा लगाथे, तो अइसने टाइप, ओकर सेती अइसने ले हवय। अउ ये वाला मोरो बर देखत रहे, लेकिन मोर लायक अच्छा अच्छा नहीं रिहिस, तेकर सेती नहीं ले। ओकर बाद अउ चश्मा वाला घटारानी ले रहे संगवारी, अउ ना, भूतेश्वर गे रहे ना, तो ये महादेव ला ले रहे, एकदम सुंदर हे। हमेशा मोर दिल करे कि लेवा लेवा करके, लेकिन ले नहीं पावत रहे, लेकिन वहाँ जाके एला ले हव, बहुत अच्छा लगत हे। एला गाड़ी बर ले हव, कार में लगाबो एला, बहुत अच्छा है ना, देख सकत हव। एला कतना 80 रुपये लगाए रहिस शायद, हाँ, 80 रुपये खरे हे। अउ उहाँ चाबी रिंग भी ले हन, मतलब कि मैं ना 4 साल बाद ले हव संगवारी हो चाबी रिंग, मोर बहुत अच्छा लगिस हे। अइसने तो बहुत चलथे, लेकिन मोला अच्छा लगिस हे ज्यादा, त एला ले हव। अउ संगवारी हो, मैं रेट ला नहीं बताऊँ, घटारानी में ना ये चश्मा मन के रेट रहिस हे सिर्फ 50 रुपया, तेकर सेती वो हकन के ले रहिस। अउ बहुत ज्यादा चश्मा के शौकीन हे ना वो, अउ टूटथे भी, ओकर नाम से वो ज्यादा महंगा चश्मा नहीं लगावे डेली यूज बर। तेकर नाम से ले हे। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कि आप मन ला कैसे लागिस हे वीडियो ह। अच्छा लागिस होही त जरूर से लाइक कर दहा। नया आए हो तो जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ कौन से वीडियो देखना चाहत हो आगे, कमेंट करके जरूर से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।